ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग स्मिता शर्मा के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हा किहिन कि ये बछर के केंद्रीय बजट के उद्देश्य कृषि क्षेत्र ला ज्यादा समृद्ध बनाना हे। सुकमा जिला म आज सुरक्षा बल संग होए मुठभेड़ म एक महिला संघरा दू झन माओवादी मन मारे गे हें। अउ नारायणपुर जिला म काली 2 मार्च के अबूझमाड़ पीस हाफ मैराथन के आयोजन करे जाही। अब समाचार विस्तार ले। देश भर म आज ले जन औषधि जन चेतना सप्ताह के शुरुआत होइस। ये कार्यक्रम 7 मार्च तक चलही। ए मौका म आज नई दिल्ली म केंद्रीय स्वास्थ्य अउ परिवार कल्याण मंत्री जगत प्रकाश नड्डा ह प्रधानमंत्री भारतीय जन औषधि परियोजना के रथ अउ 10 दूसर वाहन ला झंडा दिखा के रवाना करिन। श्री नड्डा ह लोगन ले प्रधानमंत्री भारतीय जन औषधि परियोजना ला जन आंदोलन बनाए के आग्रह करिन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह किहिन कि ये बछर के केंद्रीय बजट के उद्देश्य कृषि क्षेत्र ला ज्यादा समृद्ध बनाना हे। प्रधानमंत्री ह आज कृषि अउ ग्रामीण समृद्धि ऊपर बजट के बाद वेबिनार म किहिन कि देश के विकसित भारत के लक्ष्य डहार बाढ़े के संकल्प स्पष्ट हावय। ओमन किहिन कि कृषि ला विकास के पहिली इंजन मानत सरकार ह किसान मन ला गौरव के जगह दे हे। श्री मोदी ह किहिन कि सरकार ह केंद्रीय बजट म पीएम धन धान्य कृषि योजना के घोषणा करे हे, जेमा देश म सबले कम कृषि उत्पादकता वाले 100 ठन जिला के विकास बर ध्यान केंद्रित करे जाही। श्री मोदी ह किहिन कि एहा बीज से बाजार तक जइसन कार्यक्रम के सरकार के पहल के माध्यम ले संभव होए हे। प्रधानमंत्री ह यहू किहिन कि फल अउ सब्जी मन के उत्पादन ला बढ़ाए बर कतकोन कार्यक्रम लागू करे जावत हे। नगर पालिक निगम जगदलपुर के नवनिर्वाचित महापौर संजय पांडे संघरा 30 झन पार्षद मन ह आज पद अउ गोपनीयता के शपथ लीन। शपथ ग्रहण समारोह के मुख्य अतिथि उप मुख्यमंत्री अरुण साव ह नवनिर्वाचित महापौर अउ पार्षद मन ला बधई देवत किहिन कि आप मन सब्बो झन ला मिलजुल के जगदलपुर ला विकास के नवा ऊंचाई तक पहुंचाना हे। कार्यक्रम म वन मंत्री केदार कश्यप, सांसद महेश कश्यप अउ विधायक किरण सिंह देव मौजूद रिहिन। उहें, धमतरी नगर पालिक निगम के नवनिर्वाचित महापौर रामू रोहरा अउ 40 झन पार्षद मन घलो आज पद के शपथ लीन। राजस्व मंत्री टंकराम वर्मा के मौजूदगी म होवत कार्यक्रम म कलेक्टर नम्रता गांधी ह जनप्रतिनिधि मन ला शपथ देवाइन। अइसने दुरूग नगर पालिक निगम के नवनिर्वाचित महापौर अलका बाघमार अउ 60 झन पार्षद मन ला कलेक्टर ऋचा प्रकाश चौधरी ह पद अउ गोपनीयता के शपथ देवाइन। ए मौका म उप मुख्यमंत्री विजय शर्मा अउ सांसद विजय बघेल घलो मौजूद रिहिन। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज रईपुर म राखे गे छत्तीसगढ़ राजभाखा आयोग के आठवां प्रांतीय सम्मेलन म शामिल होइन। कार्यक्रम म मुख्यमंत्री ह किहिन कि राज्य सरकार छत्तीसगढ़ी भाखा के विकास बर संकल्पित हे। सरकार के प्रयास हे कि हमर भाखा बोली के मान बाढ़य अउ छत्तीसगढ़ वासी मन ह अपन भाखा ऊपर गर्व करय। ओमन किहिन कि छत्तीसगढ़ म जउन साहित्य के रचना होवत हे, ओला स्कूल के पुस्तकालय तक पहुंचाए के प्रयास करे जाही। ये मौका म छत्तीसगढ़ी भाखा म साहित्य के रचना करइया साहित्यकार मन के सम्मान घलो होइस। नगरीय प्रशासन मंत्री अरुण साव ह प्रदेश के सबो नगरीय निकाय ला केंद्रीय आवासन अउ शहरी कार्य मंत्रालय के स्वच्छ सर्वेक्षण 2024 म अच्छा रैंकिंग पाए बर पूरा तैयारी राखे के निर्देश दीन हे। श्री साव ह काली रईपुर म राखे गे विभागीय समीक्षा बैठका म किहिन कि ये महीना के पहिली हफ्ता म सर्वेक्षण दल डहार ले नगरीय निकाय म ओडीएफ अउ जीएफसी प्रमाणीकरण के काम शुरू करे जाही। श्री साव ह सर्वेक्षण के दौरान मूल्यांकन के सब्बो बिंदु ऊपर जरूरी तैयारी राखे बर किहिन। ओमन किहिन कि एमा कोनो तरीका के लापरवाही बर्दाश्त नइ करे जाही। श्री साव ह सबो नगरीय निकाय ला 15 दिन के अंदर सिटी डेवलपमेंट प्लान बना के संचालनालय ला भेजे बर निर्देश दीन हे। प्रदेश म चलत एकलव्य आदर्श आवासीय विद्यालय म अवइया शिक्षा सत्र म कक्षा छठवीं म भर्ती बर परीक्षा काली 2 मार्च के होही। ये परीक्षा बिहनिया 10 बजे ले मंझनिया 12 बजे तक होही, जेखर बर प्रदेश के 26 ठन जिला म 151 केंद्र बनाए गे हावय। परीक्षा म शामिल होए बर करीबन 42,000 लइका मन ह पंजीयन कराए हें। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन, छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़बो बाचे समाचार कोति। सुकमा जिला म आज सुरक्षा बल संग होए मुठभेड़ म एक महिला संघरा दू झन माओवादी मन मारे गे हें। जिला के पुलिस अधीक्षक किरण चौहान ह बताइन कि किस्टाराम इलाका म बड़ संख्या म माओवादी मन के मौजूदगी के सूचना मिले के बाद डिस्ट्रिक्ट रिजर्व गार्ड, डीआरजी अउ कोबरा बटालियन के संयुक्त टीम रवाना होए रिहिस। इही दौरान गुंडरराज गुंडेम जंगल तीर पहिली ले घात लगा के बइठे माओवादी मन ह जवान मन ऊपर फायरिंग शुरू कर दिन। सुरक्षा बल डहार ले करे गे जवाबी कार्रवाई के बाद माओवादी मन ह जंगल के फायदा उठा के भाग गिन। बाद म मौका के तलाशी म सुरक्षा बल ह दू झन माओवादी मन के शव ल बरामद करिस, संगे संग हथियार अउ माओवादी जिनिस घलो जब्त करे गे हे। इलाका म अभी तक सर्च अभियान जारी हे। हिजरी साल 1446 के रमजानुल मुबारक के पहिली रोजा काली 2 मार्च के होही। छत्तीसगढ़ अउ पड़ोसी राज्य म कोनो जगह चांद नइ दिखे के सेती पहिली रोजा काली 2 मार्च के राखे जाही अउ पहला तरावीह के नमाज अदा करे जाही। नारायणपुर जिला म काली 2 मार्च के अबूझमाड़ पीस हाफ मैराथन के आयोजन करे जाही। ये मैराथन नारायणपुर के परेड मैदान ले बिहनिया 5:30 बजे ले शुरू होही। खेल अउ युवा कल्याण विभाग, जिला प्रशासन, भिलाई स्टील प्लांट, एनएमडीसी अउ दूसर संस्थान के मदद ले ये मैराथन म बड़ संख्या म धावक मन शामिल होही। 21, 10 अउ 5 किलोमीटर लंबा मैराथन के विजेता मन ला 15,84,000 रुपया के पुरस्कार दे जाही। क्रिएट इन इंडिया चैलेंज season 1 म XR creator hackathon के आयोजन काली 28 फरवरी के इंदौर म करे गीस। ये हैकथॉन म आने-आने सत्र के माध्यम ले web summit 2025, augmented reality, virtual reality अउ मिक्स्ड रियलिटी के बारे म विस्तार ले जानकारी दीन। कार्यक्रम म विशेषज्ञ वक्ता के रूप म OTTNO.tech के सह संस्थापक शिखा मेहता अउ एक्वानेम्स टेक के संस्थापक उर्जित दवे शामिल होइन। सूचना अउ प्रसारण मंत्रालय के मदद ले वेबफ्लेक्स, XDG अउ भारत XR डहार ले आयोजित ये हैकथॉन के उद्देश्य एक्सटेंडेड रियलिटी प्रौद्योगिकी म नवाचार ला बढ़ावा देना हे। हैकथॉन म बताय गे हवय कि विश्व ऑडियो विजुअल अउ मनोरंजन शिखर सम्मेलन अवइया 1 ले 4 मई तक मुंबई म होही। वेब्स कॉमिक क्रॉनिकल्स प्रतियोगिता म भाग ले बर प्रतिभागी मन ह 15 मार्च तक पंजीयन करा सकत हें। Internet and Mobile Association of India डहार ले सूचना अउ प्रसारण मंत्रालय के मदद ले होवत ये प्रतियोगिता म बड़ संख्या म पंजीकरण होगे हवय। प्रतियोगिता म पहिली, दूसर अउ तीसर स्थान लेवइया विजेता मन ला वेब्स शिखर सम्मेलन म अपन कॉमिक प्रस्तुत करे के मौका मिलही। उहें, 25 झन प्रतिभागी मन ला गूगल प्ले अउ डेस्टून डहार ले राखे गे एक गुडी बैग के संगेच उत्कृष्टता अउ मान्यता के प्रमाण पत्र दे जाही। अब थोरकुन समाचार सार म। मुख्यमंत्री विष्णुदेव साय के अध्यक्षता म काली 2 मार्च के मंत्रालय म राज्य मंत्रिपरिषद के बैठका होही। गरियाबंद जिला के चिंचिया गांव के प्रगतिशील किसान अवनीश पात्र ला भारतीय कृषि अनुसंधान परिषद, आईसीएआर डहार ले नई दिल्ली म आयोजित कृषि विज्ञान मेला म नवोन्मेषी किसान के रूप म सम्मानित करे गे हे। रईपुर के चंगोराभाटा क्षेत्र म काली रतिहा सड़क म केक काट के जन्मदिन मनाए अउ आतिशबाजी करे के मामला म डीडी नगर थाना पुलिस ह रईपुर महापौर मीनल चौबे के बेटा समेत 15 झन लोगन मन के खिलाफ अपराध दर्ज करे हे। अउ रायगढ़ जिला के पुसौर विकासखंड के गांव रेंगालपाली म खेत म कीटनाशक दवाई छिड़क के दौरान करंट के चपेट म आए ले दू झन मनखे के मौत होगे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह किहिन कि ये बछर के केंद्रीय बजट के उद्देश्य कृषि क्षेत्र ला ज्यादा समृद्ध बनाना हे। सुकमा जिला म आज सुरक्षा बल संग होए मुठभेड़ म एक महिला संघरा दू झन माओवादी मन मारे गिन अउ नारायणपुर जिला म काली 2 मार्च के अबूझमाड़ पीस हाफ मैराथन के आयोजन करे जाही। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।